তিন নম্বর চুমা দাদা আছে থোড়ি না দিয়া লাগ কত কত আছে দিয়া লাগ কেউ না ডালে না না কি আচ্ছা চলে এসব বাত নেই মিলা জুলা চলে কাটা দি কাহি রুমাল দি হ্যালো হ্যাঁ তাকি সহি हम तो कहीं खाली चुम्मा ले नहीं होगा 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 खाना पड़ गया है खाना नहीं चाहिए देखिए क्या बात बोल के देखा होगा जीली बा पता होगा जीली बा हाँ पता बा बाहर कुछ खास तो बन क्या बा बोलिए जीली बा क्या हमारे यहाँ नहीं রামাজি।